जुल्फों को देखकर। बोचुल भैया आज देखी जौन प्रोग्राम बा हमने के हीरा मंगिया भैया के घरे लइका भइल बा। लइका भइल बा? हाँ, इनका मेहरारू का ऑपरेशन भइला के बाद लइका भइल बा। अच्छा, वो लइका 27 में बा? वो लइका 27 में बा। आ खुशी में ही सब प्रोग्राम होता। खुशी में? हाँ, तई खुशी में वो लइका के दोनों मौसी का करे आइल बड़ी स? दोनों मौसी आइल बड़ी समी सवावे सरसों के तेल खाती बबुआ सरसों। अच्छा अच्छा। और राम मंगिया भैया का 3 बरस ऑपरेशन भइला के बाद ऑपरेशन टूट के लइका भइल बा। बे टाका टूट गई? हाँ बाबू, अब वही में ही प्रोग्राम बा बाबू। हम निकाल में से तेगो सोहर भइल जरूरी बना जी। एकदम जरूरी बा। इतना खर्चा कैले बड़े बेचारे, द्वार पर कितना पिछुआरी पाक कांच हो गई लोग के पानी पियला के वजह से। भाई सब भजनिया लोग आइल बा, तो भाई सबका होखे के चाहिए ना। हाँ बाबुआ, कितना नीमन लागत आज का द्वार पर सब स्थिति देख के। ऐसा भी नहीं के द्वार हो, सब ये के द्वार है, इतना खुशी बा। लेकिन यो द्वार में पटैया दे दल बड़े अंजनी भैया के। हाँ, इंडिया में पहली बार ऑपरेशन टूट के लइका भइल बा बाबू। अच्छा, बड़ा खुशी बा। आ लइका आइल बा, आ खेसरिया के बोलावल गइल बा। तोहर गावे के? हाँ, इकर मेहरारू करवावे खातिर बोलौले बड़ी। नीमन से गया? हाँ बाबू, कैसे गावता रहो बाबुआ? नीमन से तोहर गया ना तो रतन भाई जतन कर दी है। नहीं, निमने गा, देखो हम कितना निमन गावता। हां गावा। हाँ, तनी बधाई में कैसे लोग आवेला ए बाबुआ। अरे की बड़ा निकला गेला, बड़ा निकला गेला। का लगला? अरे तया जई हवा के जुटान, बड़ा निकला गेला। आ जई हवा के जुटान, बड़ा निकला गेला। कितना निमन लगता बबुआ। नीमन लगता। अरे की बबुआ के पापा खूब फरवावेले। बस बन गइल अब जान ना बची, लाठी से मार के मुआ दिए सन। ना ना बाबू, जकार्ता बहुत निमन हुए निमन। देखा बबुआ के पापा कितना फरवावेले। बबुआ के पापा होता ना हड़ा मुगल चाम पीटो तरे जियत भेटा जाओ तब का करी है। अब उहे तो देखा। अरे की खूब फरवावेले हो, खूब फरवावेले। अरे घरे फरवावेले, बाजार में फरवावेले। घरे फरवावेले, बाजार में फरवावेले। का फरवावेले? का नीमन से बताओ ना तो मुआ दिए सन आज। का फरवावेले सुन पहले ऑब्जेक्शन, डोंट लाइक दिस। हाँ, व्हाट इज झटपट? झटपट हां, फाट फाट। बाबू सुन का फरवावेले। का फरवावेले? अरे कपड़ा थाने के थान, बड़ा निकला गेला। कपड़ा थाने के थान, बड़ा निकला गेला। हट बाबू, इकर मेहरारू कम लयदार ना है। पावर ब्रेक नहीं खेलो मगर डिस मारता लो। हाँ, इकर मेहरारू बहुत लयदार है। हां, अरे रामंगिया भौजी खूब मारवावेली। बस बन गई। ई तो कुछ ना बोले, गांव के लोग ऐसे खड़ा बा लाठी लेके। देखी लो रे लोग, चिंता मत करी, इकर मेहरारू बहुत लयदार है। लइका भइल बा ना, हां, अब वो ऑपरेशन तूर के बहरी आइल बा। टाका फाका कके। अरे बबुआ के माई खूब मारवावेली। अरे दुआर पर मारवावेली, बाजारों में मारवावेली। बाबा शंभू अब ना जान बाची, अब तारा बम्बू में हुराई तंबू। देखा बाबू, पहले सुन तो ले जे का फरवावेली, का फरवावेली? का मरवावेली। का मरवावेली? अब देख का मरवावेली। आगो का मरवावेली बबुआ? घरो मरवावेली ये बथनी हो। हाँ, बजरियो से मरवा के आवेली। आ देख का मरवा के आवेली बाबू। अरे खोसी भेड़ा के बलिदान, बड़ा निकला गेला। खोसी भेड़ा के बलिदान, बड़ा निकला गेला। ए बबुआ, हाँ, इकर मेहरारू अकेले ना अपना दोनों बहनियों को बुला लेली कि आइल बड़ी सो बबनी यहाँ से तो कुछ हाथ पत बढ़ यहाँ से बड़ा। हाँ,
बड़ा तो- बॉन्ड फन के आइल बड़ी सन। हाँ अरे ऑपरेशन दूर के लड़का भइल बा तो खुशी तो होकबे करी ना। भैया उ भाड़ा भकले ली कि लड़का हमारा होई ना तो खोसी भेड़ा के बलिदान करवाई। अच्छा अब बबुआ लोग लड़कवा के मौसी का करेला लो। अरे कि बबुआ के मौसी लोग खूब मिसा भावेला, खूब मिसा भावेला हो, खूब मिसा भावेला। अब तरह के सुबोधो ना बचाई। देख बाबू पहले सुन ले। अरे कि दुआर पर मिसा भावेला, बाधार में मिसा भावेला। अब कोनो उपाय नहीं है, अब पिटई बबे तो देखा कोनो उपाय नहीं। बात सुन ले बाबू। इतना ना मार मरिए सन गांव के कि तार हड्डी हड्डी अलग हो जाई। देख देख पहले सुन ले बाबू। दिया देखा ई कितना खुश बाड़े, इकर साली मिसवावत लो तो कितना खुश बाड़े। खुश देख ला। ओ खुश बाड़े जे उनका तो भेटात बना। हाँ हाँ माजा मरिए गाजे में मार खो ये डफाली। हाँ इकर साली देख लो का मिसवावता। का मिसवावती है तो मोटा गल भी मिसवावत। गांव भर के लोग से हाँ। बैठा बैठा मिसवावता लो बाबू। बैठा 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 देख का मिसवावता लो। हाथे मिसवावता लो कि लाते? हाथे लाते दोनों। अरे बाप रे बाप। बाबू देख का मिसवावता लो। का मिसवावता लो? बबुआ के तेल लगावे खाते बा। अरे बाप रे बाप। बबुआ झुरा जाई तो सरसों के तेल लगावे के बा ना, जुरा जाई तो वही से दोनों जनी पारा पारी मिसवावता लो। हाँ। अरे कि सरसों थाने के थान बड़ा निकला गेला, सरसों थाने के थान बड़ा निकला गेला। ए बाबू आई देख एक बार काम कइले बड़े। का अपना सरवो के बोला ले बड़े, सरवो के बोला ले बड़े। सरवो के सरवो आइल बा तो उ तो लगवावत होई है। हाँ देखा किंग लगावो तारे उ। अरे कि बबुआ के मामा खूब लगावाले। बस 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 अब हो गई। का भाई हो गई का तू खाली कह ना लगा झुरैला में जितना देरी बा पिटाई में कहां देरी बा। ना पिटाए वाला काम नहीं बाबू। बस अब हो गई। देख ना पहले का लगवावेले। कई दौड़ल बड़े सन लाठी लेके। भाई लो सुन लो देख लो देख लो का लगवावेले। गुस्सा ना भाई के द्वार पर बात सब चीज तो होखबे करी ना हो। अरे कि बबुआ के मामा खूब लगावेले, खूब लगावेले हो, खूब लगावेले। ऐसा चीज लगवावेले कि खून खून हो जाला मुंह। बाबू का लगवावेले। अब मरिए सन। देख ना बैठ ना सुन ना। ना हम जानत ना नहीं। तोरा के एको लत ना खाई देते हम जानत नहीं। पहले बात सुन ले। उ जानत लो जे के लूटे लायक बा। का लगवावेले पहले सुन ले। बा। अरे कि जोड़ा मगहिया पान बड़ा निकला गेला, जोड़ा मगहिया पान बड़ा निकला गेला। ए बाबू आ संगे संगे अपना सरहजो को बोला ले बड़े। हो उनका सरहज आइली कहा तरी कि इतना दिन से भाड़ा रहा। सरहज बरहज से आइल बड़ी होते बैठल भी आके। हाँ आ साथे साथे सरहज के लेके के आइल बा अंजनी भैया। ओकरो में 7 महीना के चलता। हाँ तब देख करत का बाड़ी इनकर सरहज का करत तारी। का करे तारी? अरे कि बबुआ के मामी, बबुआ के मामी अरे खूब करवावेली। अब हम चलतनी बेस तू बैठ गावा। ना बैठ बाबू बैठ बैठ। ओ तेरे के मरिए सन गोतर गोतर थोर दिए सन। ना बाबू देख पहले बात। अरे अंजनी भैया से करवावेली, बुचुल भैया से करवावेली, आई नहीं के सारे चले बड़े। पूरा समाज से करवाओ तारी। बाबू पूरा समाज बोलोले बड़ी करवावे खाती बेटा। बाबू सुन ले पहले बात। खेसरिया के स्पेशल बोलले बड़ी कि केहू से ना करवाए, खेसरिया से करवाए। ए बुढ़वा से करवा दो, बुढ़वा से ना बाबू से। ना बाबा के बाकी चीज करे ना निवेला। अरे लाल बुढ़ऊ से करवा दो। एक्सपीरियंस में हमारा। अच्छा अरे दिनों में करवावेली, रातियों में करवावेली। ना सब जना का जड़ी बनल पिए कड़वा के एगो जड़ी बनल बात बराबर बा। बाबू का करवावेली सुन ले पहले खाली करवा ना दो कि उनको भाड़ा रहा कि हमारा ननद के लड़का हो जाई ना तो हम खेसरिया के बोला के खूब करवाई। आई बाप रे का सुन मन भर करवाओ। हाँ। आ तू करे के तैयार हो बस झीट लो थोड़े। अरे कि दुआरा पकीरी तन गान बड़ा निकला गेला,
दुआरा पकीरी तन गान बड़ा निकल लागेला चलो। अरे खुशी भेड़ा के बलिदान बड़ा निकल लागेला। खुशी भेड़ा के बलिदान बड़ा निकल लागेला। तोहर